ए फॉर एप्पल, ले सेल्फी मेरे साथ सैंपल। बी फॉर बॉल, कर baby call. C for cat, Dhoni बन के खेलूंगा क्रिकेट। डी फॉर डॉग, मारूंगा हेलीकॉप्टर शॉट। मैं भैया, मोर एम कॉम कंप्लीट हो गे हे, जेला पोस्ट ग्रेजुएशन कहिथे। अउ मैं हा नेहरू चौक के पास रहिथंव अउ ई रिक्शा चला के अपन जीवन यापन करत हंव भैया। एम कॉम करे तभो ले नौकरी वोकरी के लिए कहीं? नौकरी में तो भैया बहुत कंपटीशन है। हाँ भैया, वो मन ला देख के मोला ओकर प्रति दया आथे कि छोड़ देना चाहिए, तो वो मन ला मैं निस्वार्थ भाव से छोड़ देता हूँ। किसी को नाश्ता खिला देता हूँ, किसी को खाना खिला देता हूँ, तो मेरे को बहुत सुकून मिलता है। मैं सीजी के टूरा हूँ, सीजी म रहिथंव रे, रिक्शा चलाथंव अउ टूरी पटाथंव। ये बात ला छोटे मैं तोला बताथंव, सुन तैं कान लगा के ध्यान से। ओ टूरी ला डौकी बनाहूँ ईमान से, झूठ नहीं बोलत हंव सच, आईफोन रखे हंव टच। वीर। हमारा दोस्त बहुत अच्छा काम कर रहे हैं, हम लोग को देखते हैं तो दिल से सुकून मिलता है कि ज़रूरतमंदों लोगों का वो सहायता करते हैं। ये देख के हमें बहुत अपने अंदर से एक फील आता है कि हमारे भाई किसी का हेल्प कर रहे हैं, किसी को, ज़रूरतमंद लोगों को खाना खिला रहा है। नमस्कार, जोहार, मैं गुलशन हूँ, आप देखत हो सीजी नेटवर्क। इस वक्त मैं बिलासपुर के रेलवे स्टेशन में खड़े हूँ, गेट नंबर 4 में। संगवारी हो, तुमन बिलासपुर के बहुत सारा मुद्दा ला देखत हो, बिलासपुर में बहुत अलग-अलग कहानी देखत हो। बिलासपुर ला बिलासा दाई के नाम से घलोक जानथे, लेकिन यहाँ बिलासपुर में एक अउ चर्चित एक सोशल मीडिया में वीडियो वायरल हो। ये सामने हमें तस्वीर में आप रिक्शा देखत हो, ये रिक्शा चालक हवे एक झन भाई ह, और एक रिक्शा चालक होते हुए भी लोग बाग मन के, गरीब मन के मदद करते हुए वीडियो में दिखथे, भारी अभी वायरल हो रहिस हे। और भाई हर पेशे से रैपर घलोक हवे, अपन रोजी रोटी बर ई रिक्शा ला चलाथे, गोठ बात करबे करथे, ये ह मदद करथे लोग मन के, काबर ऐसे करथे और का नाम है, का चीज है, तेकर बारे में थोड़े से जाने के कोशिश करो। भाई, का नाम है जी तोर? मोर नाम है आशिक मनु भैया। कहाँ रहिथस बिलासपुर में? मैं बिलासपुर में नेहरू चौक के पास रहिथंव, पोस्ट ऑफिस के बगल में। अच्छा, और का बोलना चाहिए, तेह कब से रिक्शा वगैरह चलात हस? भैया, रिक्शा चलात ला मोला 2 साल हो गे। मैं सबसे पहली तो मैं जनता जनार्दन, मोर भाई बहिनी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोलना चाहत हंव। अउ मोला इंस्टाग्राम म अतका सपोर्ट करिस हे, मया दुलार दिस हे, बहुत अच्छा लगिस हे। अउ मोला आशा है, विश्वास है कि मन आगे भी मोर साथ दिही। तो ये तोर आइडिया कैसे है यार? लोग बाग मन के, तें कमाथस कतेक, पहली एक बात तो बता। जैसे आदमी वैसे ही रिक्शा में कमाई कितना होता है चाचा? कितना? 500, 1000 हो जाते हैं? कभी 500 हो जाता है, कभी 1000, कभी 700 तो 800। नहीं हो जाता? हाँ, मतलब एक प्रकार का देखा जाए तो ये बिजनेस है। अच्छा, एक प्रकार का देखा जाए तो ये अपना व्यापार है। तो 500 डेली, 400-500, 700 ऐसे कमाई होथे? हाँ, हो जाथे भैया। लेकिन भाई, इतना 400-500 कमाई के बावजूद तेहा लोग मन के मदद कर देथस, कोनो फ्री में घलो बैठा देथस। हाँ भैया, वो मन ला देख के मोला ओकर प्रति दया आथे कि छोड़ देना चाहिए, तो वो मन ला मैं निस्वार्थ भाव से छोड़ देता हूँ। किसी को नाश्ता खिला देता हूँ, किसी को खाना खिला देता हूँ, तो मेरे को बहुत सुकून मिलता है। जनता जनार्दन का जो कमेंट, जो ऐसा ऐसा वर्ड बोलते हैं, वो उसको सुन के बहुत सुकून मिलता है भैया। अच्छा, एक बात बता, तें तोर पेज ला हम जब देखे तो हमर रैपर लिखा है, रैपर घलो हरस? हाँ भैया, छोटे मोटे रैप वैप गाना गा लेता हूँ भैया मैं। हाँ। एको ठन आए अभी? अभी आए तो नहीं है, लेकिन आप मन रिक्वेस्ट करा तो मैं गा दूँ। सर, तो ले ना, बता ना भाई, गा के दिखा। एक गाना मैं सुनात हूँ भैया आप मन ला। एक गाना है छत्तीसगढ़िया वाला, सुनाऊँ कि थोड़ा? अच्छा। जो इच्छा लागे। आपको दो गाना सुनाऊंगा फिर, ठीक है? हाँ। ए फॉर एप्पल, ले सेल्फी मेरे साथ सैंपल। बी फॉर बॉल, कर baby call. C for cat, Dhoni बन के खेलूंगा क्रिकेट। डी फॉर डॉग, मारूंगा helicopter shot. O for only, थोड़ा देख के चला भाई, slowly slowly. P for pink, पीता हूँ ड्रिंक। क्यू फॉर क्वीन, मैं तेरा किंग। ऐसा करके भैया, जे फॉर जीरो, मैं तेरा हीरो करके है। बढ़िया मस्त वाला रैप सुनाएस हिंदी में। अच्छा, एक बात बता, रैपिंग वगैरह कब से करत हस तें? मैं भैया ये रैपिंग ला एक मोर मन, मतलब मोर दिल से, मन से, अंदर से आइस हे कि एपी राजा जब गाना लिख सकथे तो मैं क्यों नहीं लिख सका। फिर मैं एक पेन कागज रखे और लिख के देखे तो गाना फिर चार वर्ड अच्छा बनिस हे, फिर जोड़ते गए तो बहुत अच्छा बने लगिस, ओकर बाद मैं लिखना स्टार्ट कर दिया। अच्छा, वो काय करथस काम धंधा, मतलब कतेक पढ़े हस, कहाँ रहिथस, सब बिलासपुर का? मैं भैया, मोर एम कॉम कंप्लीट हो गे हे, जेला पोस्ट ग्रेजुएशन कहिथे। अउ मैं हा नेहरू चौक के पास रहिथंव अउ ई रिक्शा चला के अपन जीवन यापन करत हूँ भैया। काम करे तब ले नौकरी वोकरी के लिए कहीं? नौकरी में तो भैया बहुत कंपटीशन है, अउ हमन तो भैया लो लेवल के इंसान हन, त अतका पैसा नहीं है कि हमन कोचिंग कर लीन कि बाहर जाके, तो खुद कमाए ल पड़त है भैया अपने लिए। अच्छा, हाँ। तब ओकर मतलब जो है नौकरी में कम पैसा मिलथे, ऐसे कुछ है का? मोर एक सिद्धांत है भैया कि मैं अपन जिंदगी में बिजनेस मतलब व्यापार करना चाहता हूँ। मैं अपन लाइफ में किसी का गुलामी नहीं करना चाहता हूँ। तो भाई चल, एकाध ठन अउ रैप सुनाते छत्तीसगढ़ी। हाँ, एक ठो रैप सुनाना चाहत हूँ भैया, एकर बाद त फिर यही जगह अपन वाणी ला ये करना चाहत हूँ, खत्म करना चाहत हूँ। एक रैप है, मैं सीजी के टूरा हूँ, सीजी म रहिथँव रे, रिक्शा चलाथँव अउ टूरी पटाथँव। ये बात ला छोटे मैं तोला बताथँव, सुन तैं कान लगा के ध्यान से, ओ टूरी ला डौकी बनाहूँ ईमान से। झूठ नहीं बोलत हँव सच, आईफोन रखे हँव टच। वीर सेटिंग के साथ मोर ससुर ह देखथे त लगथे मोला लाज, मोर ससुर ह कहिथे अउ पीबे का दमांद अलग से। का बात है, अलग से बिलासपुर वाला मन कैसे। तो ये हमन एकर दोस्त मन हवे, एकर मन से बात कर लेथन थोड़ा। भाई बताओ यार, तुमन तोर दोस्त के बारे में, रिक्शा चलाथे तो। हमारा दोस्त बहुत अच्छा काम कर रहे हैं, हम लोग को देखते हैं तो दिल से सुकून मिलता है कि ज़रूरतमंद लोगों का वो सहायता करते हैं। ये देख के हमें बहुत अपने अंदर से एक फील आता है कि हमारे भाई किसी का हेल्प कर रहे हैं, किसी को ज़रूरतमंद लोगों को खाना खिला रहा है, किसी प्यासे को पानी पिला रहा है, किसी भूखा को खाना खिला रहा है, किसी को ई रिक्शा में घलोक बैठा लेथे का? ई रिक्शा में बैठा के फ्री सेवा भी करता है। इसके अलावा भी जिसके पास पैसा नहीं था गाड़ी किराया जाने के, उसके अलावा भी ये पैसा देता है भाई। हम लोग ये सब चीज़ देख के ना हम लोग को बहुत सुकून मिलता है, फील होता है कि ज़रूरतमंद लोगों का सहायता करते हैं। ठीक भाई, तैं कुछ बोलबे भाई? मेरा नाम सुखदिल कुमार सोनवानी है और वो मेरा कॉलेज से ही फ्रेंड है। अगर हम लोग को कभी भी ई रिक्शा की ज़रूरत पड़ता है तो आता है, नाइट में भी लेने आता है और हम लोग से पैसा नहीं लेता, क्योंकि दोस्ती ऐसा है कि बहुत ही अपने को भाई की तरह मानता है और बड़े भाई है, हमेशा हमारी मदद करता है। अगर कभी भी कुछ ज़रूरत पड़ता है तो हम लोग का बेस्वार्थ हम लोग का मदद करता है आशिक भाई, इसलिए हम लोग भी उनका हेल्प करते हैं। कभी खाना वाना बांटने जाते हैं उनके साथ में, बोलता है तो उनके लिए। आप सभी से यही उम्मीद है कि भाई को सपोर्ट करें और शेयर करें कि वो आगे और ज़रूरतमंद का मदद कर सके। अच्छा, बिलासपुर वाला मन से का बोले? तुमन बिलासपुर से देखत हो भाई मन, तो मन का कहियो बताहू कमेंट सेक्शन में। तुमन ते का कहियो बिलासपुर वाला अउ छत्तीसगढ़ वाला मन ला पूरा? का कहेस भैया, एक बार अउ दोहरा। पूरा बिलासपुर अउ छत्तीसगढ़ वाला मन ला का कहिबे, जोन मदद वदद करत रहिथस अउ अपन ई रिक्शा चलाथस त? मैं भैया बिलासपुर वाला, पूरा छत्तीसगढ़ वाला मन से अपील करना चाहत हूँ कि आप मन भी भाई जरूरतमंद के हेल्प करा, एकर से का है पुण्य काम भी होथे और सुकून भी मिलथे। एक बार आप करके तो देखो भाई, पब्लिक जनता जनार्दन के इतना प्यार मिलता भाई कि, और ये सब काम करता हूँ या आप लोग करोगे, चार लोग और देखकर जागरूक होंगे, उन लोग भी फिर ये काम करना स्टार्ट करेंगे तो और बहुत अच्छा हमारा छत्तीसगढ़ जैसा कहीं नहीं रहेगा सर। अपन पेज के नाम बता भाई। पेज का नाम मतलब कैसा? तो इंस्टाग्राम पेज का नाम। अच्छा, उसका पेज का नाम है आशिक रैपर सिंगर करके है मेरा इंस्टाग्राम आईडी। देखो भाई, ये आशिक रैपर सिंगर, रैपर हरे घलोक हरे और रिक्शा घलोक चलाथे। समय समय में लोग मन के अगर जो जरूरतमंद रहिथे ओकर मदद घलोक कर देथे और अभी सोशल मीडिया में बढ़िया वायरल हवे, बिलासपुर से हवे भाई ह। तुमन का कहियो भाई के बारे में नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर दो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद।